एक भाई साहब की फरमाइश है, जिस समय वो सरदार चाप सिंह छुट्टी काट के चलता है और सोमवती की और चाप सिंह की आपस में बातचीत होती है। जब वो चाल्या, आजकल का तो माहौल दूसरा है, पहला जब संदूक ठा के चाल्या करते तो कई बार ताई आधे घंटे पहले शुरू हो जाते, आंसू नहीं सूख्या करते। आजकल का ऐसा माहौल है, 2 दिन पहले बाय बाय, चलो चलो जाओ, ऐसा सिस्टम आ गया। तो दोनों की आपस में बातचीत होती है। का रोल। अरे भागवान। हाँ पिया जी। ओ, बड़ी कड़क बोलै है। कड़क तो मैं हूँ ए। मैं न्यू कहूँ, मन्नै जाणा पड़ेगा। कित जाणा पड़ेगा? फौज में जाणा पड़ेगा, जड़ै मेरी ड्यूटी लाग रही है उड़ै। पिया जी। हाँ। इतनी जल्दी? कल तो म्हारा ब्याह होया है, हाथ तै मेहंदी भी कोनी छुट्टी है। एकदम फोन आ गया। देखो पिया जी। हाँ। फोन आओ, हाँ, या कुछ भी हो, मैं, हाँ, आपनै जाण द्यूं कोनी। फिर न्यू क्यूकर काम चलेगा? उड़ै पैसे नहीं मिलने। मेरी बात सुनो। अरे तेरे फेरिये याड़ै लावण के क्यूकर ल्याए जांगे? उरै है ना? हाँ। एक काम बता दूंगी आपनै। बता। सोनू नैना जी तै कह के, हाँ। इनके ऑफिस के आगै थोड़े बहुत चाह पाणी की दुकान लगवा दूंगी। चाह की दुकान खोल लूं? बिल्कुल। अरे वो रस फैन सूख जाएंगे, कोई नहीं खा। आजकल जमाना बदल रहा है, सब क्यों क्रीम रोल खा है। देख पिया जी। हाँ। वे भी खा लेंगे, कोई दिक्कत नहीं, लेकिन मैं, हाँ। आपनै जाण द्यूं कोनी, चाहे मन्नै फोन करना पड़ जाओ आगै। ले सुन ले भागवान, मान जा मेरी बात। बिल्कुल भी नहीं मानूंगी आपकी बात। तीन तरीके हो हैं सजनों इनके। जब शुरू शुरू में ब्याह हो, जब तै न्यू कहा करें, सुन लो। ए जी, ए जी, आप कहाँ जा रहे हो? अच्छा। शुरू शुरू में। जब माड़े से बालक ऊपरां नै हो जा, फेर न्यू कहेगी, सुणै है के, कित जा है? और जब और दाऊ गाभरू हो जा, जब न्यू कहेगी, बूझिए रै ढेड नै कित चाल्या। तो पिया जी, इब तो अपणा नया नया ब्याह होया है, ए जी ए सुण ल्यो। हाँ। हाँ, अपणा टेम इब ए जी का ही है। ए जी। हाँ, ए जी। ले सुन ले भागवान, मन्नै जाणा पड़ता है। पिया जी, जाण द्यूं कोनी, के कहणा चाहो, अपणी बात सुणाओ मेरे तै। ले मेरी सुन ले। सुणा दो। देखिए रे, औं तो इसी सोमवती होए पाछै कोई भी ना जा, तू भी ना जा। यो कोनी जावै कदे भी। पर नौकरी का सवाल है, जाणा पड़ता है। पिया जी। हाँ। मैं कुआं झेरा में पड़ के मर जाऊंगी, हाँ। लेकिन जाण मैं भी नहीं दूंगी। ले सुन ले मेरी बात। सुणा दो। कैसे? के? हल, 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 हल। हल। हल, हल। मेरी रे। तेरी रे। ज्यूकर मैं बोलूंगा, न्यू ही बोलेगी। न्यू ही बोलूंगी। याऊं, याऊं। यो तो तू है ना। बोल के दिखा। बिल्ली नै के मूसी नै भगाण का आइडिया बता रहा है। मेरी ओड़ नहीं कर सकती। कोनी। जैसे मैं कहूँ ऐसे ठीक ठीक चले जाना। अच्छा। ले मेरी, सुन ले मेरी बात। सुणा दो, आपकी ये बात सुणूं मैं। हमारे बीच में नगर पालिका के चेयरमैन साहब आए हुए हैं। यहाँ पहुंचने पर उनका तहे दिल से धन्यवाद करते हैं, स्वागत करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। मेरी रे, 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 रे। आहा। मेरी रे छुट्टी। सपने अच्छा। पूरे रहोगे। ए रे दिल अपने थाम लिए। कोई बात ना, कोई बात ना, देखे समय पे जाणा पड़ता है। के बात? पिया जी, आप इतनी जल्दी जाओगे, मैं बिल्कुल भी ना रह सकूंगी। आड़े गुहाणे में जलेबी दबा दिए, इसने जी लाग जागा। मन्ने नहीं खाणी जलेबी तो। खा लिए, खा लिए। बिल्कुल भी नहीं खाणी। ना तो जलेबियां जितने मोटे मोटे गोल गोल भी तारे आखर वे खा लिए। ना, वे तो आपणे ही बणे रहो। ए रे दिल अपने ने थाम लिए। दिखे इसी रकम की चाहना कोन्या। मत जाए कना। छुट्टी के दिन पूरे होगे, अपने नाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, मत जाए कना। छुट्टी के दिन पूरे होगे, वो दिल अपने नाम लिए। वो इसी रकम की चाहना कोन्या, मत जाए का नाम लिए। ओ भाई, ओए रे, मारोगे साजन तो। ओहो गुरुजी। ओहो। देखे उरे ना, माड़ी उरे ना, बताऊंगा सारी बात। अच्छा। देखे फौज में जाणा, चौधरी जाट मेहर सिंह ने कसूते बोल ला रखे हैं। देख ताई, एक बात बता। हाँ। नया नया ब्याह होया हो तो ये हाँ। फौज में जाता अच्छा लगेगा? कोनी लगे ने? लगेगा? डट जा, तेरा फौज में लग गया मन्ने। हाँ। ये मेरी माता बहनें आई हुई है तो इन अपनी ओड़ मान रही है के? बिल्कुल। इन्ने बेरा है आदमी का के सुख और के दुख होया करे। ताई, गुजारा करना भी ठीक हो है। गुजारा चाह पाणी की दुकान ते चला लेंगे। और पेट की खातर सब कुछ चाहिए। पेट की खातर सब कुछ चाहिए। के ढंग ताणा चले से। याणी उम्र में छोड़ के जा, मेरे गल में फांसी घाल से। अरे सबक सबक कर रोवे मतना, मेरा कालजा हाले से। एकली क्यूकर रह लूं, मेरी तेरी जिंदगी राम हवाले से। क्यूकर जिंदगी रह राम हवाले। क्यूकर जिंदगी राम हवाले। तू चाहे जितने दाम लिए। तेरे दामां ने के फूकूंगी, जोबन के आम लिए। छुट्टी के दिन पूरे होगे, दिल अपने ने थाम लिए। इसे रकम की जाना कोना, मत जाने का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे होगे। ओ। ओ, तुमको दिया, दिल दिया, इत्मीनान से हो। लड़के भोले भाले, ये दगाबाजी हो। ओ, तुमको पिया, दिल दिया, ओ, इत्मीनान से हो। ये मेरे भाई साहब ने 100-100 रुपए से मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और मेरी बात सुन ले भागवान। सुनने लाग रही हूँ आपकी ये बात। देखे इन पीसां का रोला, जड़े कमा के खाएंगे ना, उड़े चाल जा गुजारा। देख, इतने रुपये आगे कि आपां 2-3 महीने बैठ के खा लेंगे। चावे ना, फेर एक और प्रोग्राम आ जाएगा तो फेर खा लेंगे। ये मेरे भाई साहब सहरेवाड़ी से अनिल सरपंच जी 500-500 रुपए से मान सम्मान मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं सरपंच साहब का, धन्यवाद। देखिए बावली, ये भी नू कह, ये 500-500 रुपये ले ले, पर उरे ही रह जाए, इसका जी कोनी लागेगा। कितने ना ये तो न्यू कहें, तावला लिकड़ आगे चाल। कोनी कह। इब सरपंच साहब, इब हो, इब ग्रांट कोन्या री, यू ना राखा मन्ने। मन्ने। ए रे क्यूकर आम। हाँ। तेरे क्यूकर आम। तेरे क्यूकर। डट रे, मारेगी। देख चाले की बात, कितनी ऊत हो रही है, देख। अच्छा। जब उनने एक ढूंगा मार दिया था, गेट तो बाहर पाओगी। जब मैं कूणा में लाग गया, देख ले। हाँ, मैं तो मका जान दे। ए रे क्यूकर आम खिंडे जोबन के, क्यूकर आम खिंडे जोबन के। 6 महीने मैं आलू में। ना आया तै भाइयां की सू, जहर मंगा के खा लूं मैं। अरे जहर मंगा के मत न रे खाइए तन्ने, अपने पास बुला लूं मैं। ओ सारी रात एकली सोऊं, क्यूकर दिल समझा लूं मैं। बताऊं? बता। जे नहीं समझा जाना यो दिल। अच्छा। नुकसान तेरा ही होगा। कोनी होवे। और जै दिल ना समझाया जाए, जै दिल ना समझाया जाए। अरे आपे हो बदनाम लिए। ओ मेरी बात में फर्क मिले ते तार बदल के चाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, तेरे बड़े ने थाम लिए। इस रकम की राजा हो गया, मत जाने का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए। ओए। ओ आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। मेरा दिल यूं ही रहना, मेरा दिल यूं ही रहना, तू प्यार मेरा बन के आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। गुरुजी। बताऊं? बता दे, आज तो सारी। उछट उछट मत ना आवे, तेरे तो पहले और थी, वह भी उछट उछट आया करती। अच्छा। वह भी हमन देख रखी है। अच्छा। और तू तो बावली। देख, इसी माड़ी बात ना करे, मैं भी तो तेरी ही हूँ। देखो भाई, थोड़ा थोड़ा उसका ना रूही दाव है, तुमने तो देख रखी है वा भी। इसके आने में मेरा वा विन्नू चौधरी याद आ जाए। अच्छा रे। इब जी हाँ लागण लग गया है। तेरे तो जवानी के दिन याद आ गए तेरे ना। ओहो, चाला ना पाट गया। ले मेरी सुन ले। सुना दे। जब तू कुछ और कहेगी, मैं कुछ और कहूँ, घर कोनी बसे। घर तो कोनी बसेगा, चालूंगी थारी राही चलाई पे। लेकिन मेरी बात मान लेगी तो जी सा आ जाएगा। जान कोनी दूं। तू और कहे, मैं और कहूँ, और कहे, मैं और कहूँ। यार नास जान की राही से। ते सारी दुनिया जाने, ओ मर्दां के लुगाई से। अरे मेरी इज्जत का ख्याल करेगी, अरे इसमें तेरी भलाई से। अरे गोडे दे थारे गाम में छोरी छोरियां नै दिया करें। दगाबाज रे। थोड़ा बहुत कुछ मेरे तै ना दिए तन्ने। अच्छा, बराबर कर दिए ना, गड़बड़ हो जाएगी। तन्ने बाद में देवेगा यो। ए रे पापी इश्क कसाई पे। ओ पापी इश्क कसाई पे। अरे आपे गेर लगाम लिए। ओ किसने ले गोदी में सो जा, ए बेटा बेटी जा। छुट्टी के दिन पूरे होए, अपने नै थाम लिए। ओ इसी रकम की जाना कोन्या, बदचाले का नाम। छुट्टी के दिन पूरे हो गए, अपने नै थाम लिए। दगाबाज रे, हाय दगाबाज रे, तोरे नैना बड़े दगाबाज रे। कल मिले, कल मिले, कल मिले, भूल गए आज। दगाबाज, दगाबाज, दगाबाज रे। वाह गुरुजी। एक बात बताऊं भागवान तन्ने? जी पिया जी। आजा तले बैठ के समझाऊंगा। अच्छा। और मेरी बात मान लेगी ना तो बढ़िया रहेगी। अच्छा। आज जब मान लिए। हाँ। सौगात के जन्मदिन पर या न्यू कहेगी, याद रख मेरे पिया ने ठीक बात कही थी। अच्छा रे। मान लेगी ना? मान लूंगी। ईब तेरे तै का लिप्या। ओहो। लिप्या कदे? लिप्या है। न्यू लिप्या करे गोबर ला के। बिल्कुल लिप्या है। बेरा है? हाँ। तो न्यू मान रही होगी, नए नए उन पुरानी लुगाई लिप्या करती। ढंग से बैठ, न्यू ना बैठा जा ज्यूकर मैं बैठू हूँ। अच्छा। क्या हो गया? ले मेरी बात। सुना दे। बैठे पास 40 पोजीशन बदल ली। तन्ने तो उड़ै ले जाऊंगा तो उड़ै भी पोजीशन बदलती ए रहेगी। देख, वो अपना तेरा मैटर है, उसने बाद में सुलटिए तू। सभा में ये बात कोनी होया करे। देखा मैं कहूँ ना, चार लक्षण हो हैं, रागनी ए पूरी नहीं हो ली है, इतने खोए बात धरण लाग ली है। नई नई आऊं जब जब करया करे। अच्छा। देख भागवान, बात सुन ले। सुना दो पिया जी थारी बात। ए रे तेरे तै का लिप्या दिखे सै। ओ, तेरे तै का लिप्या दिखे सै। आगे का ख्याल करया कोन्या। ओ तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोन्या। अरे ठाली बैठ करके खाएंगे, चूल्हा चोर भरया कोन्या। कह मेहर सिंह इन बीरां ने, मर्दां बिना सरया कोन्या। दुख भोगे सुख होया करे।